नाज़रीन, हैदराबाद में इंतज़ामिया की नाअहली सबब बरसाती पानी न निकतो शहरी परेशानी के मुंह ॾियण लगा। गैस्ट्रो की बीमारी वबाई सूरत इख्तियार करे वई है। रिपोर्ट करे रहियो आहे नथूरा। इन वक्त असां मौजूद आहियूं हैदराबाद डिस्ट्रिक्ट हैदराबाद DHO ऑफिस में, जिते असां सां गॾु DHO ऑफिसर लाला जाफ़र जेको असां सां गॾु मौजूदु आहे। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल करियूं था। असां हिन में ॿ ॻाल्हियूं आहिनि। पहिरीं ॻाल्हि त इहा त तव्हांजे हिन सवाल जो फ़ाइदो खणंदे मां आवाम खे चवां त पाणी बीहे थो पियो ऐं बीठल पाणी जे अंदरि ऐं जेको असांजो वाटर सीवरेज वारो पाणी पीअंदा आहियूं पाण, उन खे उॿारे या हुन में क्लोरीन जी गोरी विझी पीअनि, ताकी अगरि पाणी किथे कंटामिनेट थिए, छाकाणि जो सॼे शहर में पाणी बीह रहियो आहे छो त हाणे अञा खां वधीक थींदो, त उनखे असां पीअण जे पाणी खे साफ़ु रखूं। पहिरीं ॻाल्हि त इहा। ॿी ॻाल्हि इहा आहे त मां तव्हांजे सवाल जे जुज़ में 8 अगस्त खां वठी 19 अगस्त ताईं जेको मूं वटि डेटा आहे, मां उहो ॿुधाइणु चाहींदुसि त असां वटि हैदराबाद में डिस्ट्रिक्ट में तक़रीबन DHO ऑफिस खे अधु खां वधीक हिसो हासिलु आहे। उन सां गॾु गॾु PPHI बि आहे। गैस्ट्रो जे हवाले सां मरीज़ ॾाढा जेको आहे उहो मोशन सां गॾु अचनि था, उल्टियुनि सां गॾु, छो त पाण वटि इहो मसइलो आहे हिते जेको ड्रेनेज सिस्टम प्रॉपर उहो आहे कोन, जंहिंजे करे इन्फेक्शन्स वधनि था ऐं हुनजे करे मरीज़ बि असां वटि गैस्ट्रो एंट्राइटिस जे वधीक अचनि पिया। सिर्फ़ु अगरि डायरिया आहे, वॉमिटिंग आहे, ईअं न थिए कि उहो हाइपोटेंशन में वञी पेशेंट मोर्टेलिटी रेट वधी वञे, त हुनखे ट्रीट करण जे लाइ पहिरीं पेशेंट्स खे ट्राइज कनि था ऐं ट्रीटमेंट टाइम ते ॾियनि था। एमरजेंसी डेफिनेटली नाफ़िज़ कई वई आहे। मां हिकिड़ो इहो पैगाम ज़रूरी ॾियणु चाहींदसि त जेको माण्हू सिर्फ़ु ख़ाली पेट जे सूर सां अचनि पिया, हरू भरू घर खां न निकिरनि, उनजी वजह जा छा थिए थो, डॉक्टर ते ओवरबर्डन थिए थो ऐं जेको सीरियस मरीज़ आहिनि, बेहोशी सां, रत जी उल्टी सां, उहे मरीज़ आहिनि, उहे कॉम्प्रोमाइज़ थींदा। त तव्हांखे एतिरो माइल्ड पेट में सूर आहे या छा, उनजी वजह सां मां सुबुह खां OPD कयां पई, त तक़रीबन जेको पेशेंट्स आहिनि उहे इन्ही कंप्लेन सां अचनि पिया त भई असांखे कल्ह खां राति का हिकिड़ो मोशन थी वियो। त इन जो मतिलबु एतिरो माण्हुनि खे नॉलेज हुजणु खपे त भई तव्हां घर में एटलीस्ट साफ़ु सुथिरो त खायो। इन बरसाति जे मौसम में जेको अचे खायो पिया तव्हां। चेकअप सभु कुझु पूरो स्टाफ सही पियो हले। बाक़ी इहो आहे त तक़रीबन मां शहदादपुर में इलाज करारायो। मां ज़िले सांगड़ जो रहंदड़ आहियां। शहदादपुर में इलाज करायो, मूंखे काफ़ी फ़र्क़ु हो। ॿिनि में अधु ते अधु मूंखे फ़र्क़ु पइजी वियो। डॉक्टर ख़ान, डॉक्टर बशीर चन्ना मुंहिंजो सुठो इलाजु कयो।